ए ऑटो, खामी बोरतरा, खामी बोरतरा, खामी बोरतरा। प्रतापपुर नहीं जाय का? यहाँ कोई ऑटो प्रतापपुर नहीं जाय, खामी बोरतरा जाही, जाना हे त बता। नहीं जांव। ए खामी बोरतरा, खामी बोरतरा, खामी बोरतरा। तैं काहे ऑटो मांगे? पहिली ले 8-10 झन भरे तेन म, अउ कोचकीच ल भरहूं किथे। ए खामी, खामी। अरे अउ कतेक झन ला भरबे गा? चल ना। राह तो, पहिली सवारी तुमी मन आव, भिनसारहा के कोई बोहनी घलो नहीं होय। ए खामी बोरतरा, खामी, खामी। लगत हे अब कोनो सवारी नहीं हे। खामी जाबे? नहीं, फास्टरपुर जाहूं। आघू म बने झन सवारी हे रे। कहाँ जाव भैया? मनोहरपुर जाबो। हाँ, हाँ, बैठा, बैठा। अरे, एमा कति ल बैठही, ए तो पहिली ले भरे हे। भैया, थोकन ओही कोती घुचा ना, इहू मन ला बैठन दे। बैठा ना, बैठा, बहुत जगह हे, एडजस्ट करके बैठा। कहूँ मोला जरूरी काम नहीं होतिस त सारा के ऑटो में बैठतेंव नहीं। कहाँ जाव भैया? खामी बाजार जाना हे। हाँ, बैठा, बैठा। अरे बैठ ना भैया, कहाँ जाबे? बैठ ना भैया। वो ऑटो वाले से बैठे ल कहिस यार। आ मोर मुड़ी में बैठ जा। एती कहाँ जगह तेन में बैठबे? कहाँ हे, कहाँ हे ऑटो वाले, कहाँ हे? वो दे हवय ऑटो वाले हे। चल ना भैया, बहुत जगह हे, चल। एक आध ट्रैक्टर सवारी मंगा दो का? हाँ, मंगा दे ना। अपन ददा के मुड़ी में बइठारबे सारा जी छुट्टा, अतका सवारी बाप पुरखा म भरे हे। बैगन।